जय धर्मेस। ठीक है, बहुत सुंदर, होरमर धरती का पुरत। और हाँ, तो अक्कुन श्री चंद्रा लिंगदस नम्है झारखंड सरकार आस नम्है राजी पाड़ा सरना प्रार्थना सभा की संयोजक और संरक्षक हिकदस और नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु श्री चितरंजन बाबस और नम्है राष्ट्रीय अध्यक्ष श्री नीरज मुंडस और झारखंड प्रदेश अध्यक्ष श्री मघी उराँव खुद निम्है सामने खड़ा रअदन और अक्कुन नम्है पदाधिकारी, राजी पाड़ा सरना प्रार्थना ता पदाधिकारी, हुरमी जिला नू जिला अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, हुरमी गुसन खड़ा नंजकदम, से लेखा अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन दादास भैयूस आस भी सत्य प्राकृतिक धर्म की माध्यम थ्रू हर जिला नू, हर कोड़ा नू, हर पद्दा नू, हर टोला नू, हर एड़पा नू पदाधिकारी खड़ा नंजकदस। तो इन्ना बहुत सौभाग्यशाली हिकदत नाम। नाम बहुत बड़ा भाग्यशाली हिकदत कि सत्य प्राकृतिक धर्म और राजी पाड़ा सरना प्रार्थना सभा ओन जुट मंजकत, तो ओन जोरदार ताली मन्ना काना चाहिए।